नमस्कार संगवारी हो, पीटी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। उम्मीद करता हूँ आप मन बहुत अच्छा अउ स्वस्थ हो। संगवारी हो, अभी टाइमिंग होत हे लगभग 4:30 बजे, मैं हा ब्लॉग शूट करत हूँ। संगवारी हो, अभी मैं थोड़ा सा काम में बिजी रह गे रहे हूँ, कारण से मैं ब्लॉग शूट नहीं कर पात रहे हूँ। संगवारी हो, दादू ह एदे घूम के आत हे, अपन दादी सन घूमे बर गे रिहिसे। दादू, कहाँ गे रहे बेटा घूमे बर? अउ चौक डहन गे रहे का जी? ई तरफ गे रहे? हाँ, ले धो, हाथ धो। का चीज पकड़े रहिसे? वो गोटी माटी धरथे। चल पोछ। पोछ। ये भगा गे। संगवारी हो, तो पूजा जी ये तरफ आगी जलाए के तैयारी करत हे। का मड़ाबे जी? चाय मड़ाहूँ कहाथे। संगवारी हो, तो दादू के लिए दे का चीज खउवा लाने हे। ए ले। का हरे बेटा वो? प्रसाद? प्रसाद नो हरे, नाश्ता हे का यार? कहाँ के नाश्ता हे बाबा? हाँ? ये दे। हाँ जी। भागवत होत रहिस ते तरफ के नाश्ता हे? हाँ। गे रहे हो? हाँ। अच्छा। का बताइसे? का बताइसे? हाँ, हिल दिसे? फिर में ले ला। हाँ, हाँ, ले खा ना तो। संगवारी हो, माँ हा भागवत होत हे ना, ओ तरफ गे रिहिसे, तो नाश्ता वगैरह दे रिहिस काते, तो वही ल धर के लाने हे, ल खात हे दादू ह। कैसे करबो कथस? उठाबो कथस का एला? पर्रा वगैरह हम कर दे रहन तेला। संगवारी हो, तो ये तरफ पूरा अभी तैयारी चलत हे आगी जलाए के। हमर छत्तीसगढ़ में ऐसी चूल्हा में जलाथन संगवारी हो। हाँ। का कथे का? का चीज बेटा? हाँ? खाओ? खा ना तो। खा ना बेटा। दादा, संगवारी हो, ओकर गला में थोड़ा से गलवा टाइप के हो गे रिहिसे, तो मैं, हमर छत्तीसगढ़ में बोलथन बइला डोना, तो ओला चिपका दे हन संगवारी हो। डॉक्टर कर लेगे रहेन तो वो इंजेक्शन वगैरह लगाइसे, इन्फेक्शन ऐसे टाइप के बता हे। हाँ बेटा, कते के लगाइसे बेटा इंजेक्शन? उही के लगाइसे जांग में। अरे दादा रे, हाँ, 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 चल ठीक, ले खा। इंजेक्शन लगाइसे संगवारी हो, और सिरप वगैरह भी दे रहिसे, तो सिरप वगैरह देत रहेन तो ओमे भी ठीकेच नहीं होत हे, लेकिन हमन ह वो बइला डोना चिपका दे हन, तो ठीक होही संगवारी हो, एकर से उम्मीद हे। कैसे करो बेटा, चुप्पे बैठो। हाँ संगवारी हो, अभी हम मोला बोलत रहिसे चुप्पे बैठे करा ऐसे करके। आओ बेटा। वाले वाले दादा, अच्छा लगत हे बेटा? अच्छा। ते बेटा, मैं करात मम्मी करा ले से। मैं आत हूँ ना। ये दे दाम। काबर मारत हे यार मोला? काबर मारत हे? काबर मारत हे मोला? काबर मारत हे? हाँ? काबर मारत हे? महू खवा ना जी। मोला भी खिला ना। मार, मार। ते खा बेटा, ते खा। बहुत अच्छा लगत ना बेटा? का का डला हे जी? फल्ली घलो डला हे? अच्छा, ले खा त। मैं आत हूँ एक कने के तरफ ले ना। बैठे रह कने। कैसे दादू? मैं आत हूँ बेटा। ते खा, ते खा, ते खा, ते खा। संगवारी हो, अभी आप मिक्सचर खवाइस मोला अपन हाथों से। अउ धर के लेगत मिक्सचर ला, खपरी के धर के। हाँ, खाथे का बेटा? का बेटा? खाइसे? मत खा। मिक्सचर ला खाइसे बेटा? बता दादी कना, बता दादी कना, मिक्सचर ला खाइसे कहिके। संगवारी हो, तो दादू मोला उठन नहीं देथे, बहुत ज़्यादा जिद करत हे कि तेहा एकरा बैठे रह ऐसे करके। ना बेटा, का पकड़े हे जेब में जी? पैसा। पैसा? हाँ। के पैसा दिखा? कोन दिसे बेटी? दादी। दादी दिसे? के पैसा दिसे? के पैसा दिसे? के पैसा हे, गिन के दिखा। संगवारी हो, ओ तरफ का चीज हरे जी? बड़ा। बड़ा बनाए के तैयारी करत हे संगवारी हो। आज जो मुरई बरी जो बना हन, ओमे ना दाल बचिस हे, उरिद दाल, तो ओकर बड़ा बनात हे संगवारी हो। ज्यादा हो गए तेरे। ज्यादा हो गए, दाल ह ज्यादा हो गए, तो ओला ना बरा बनात हे। दादा, बड़ा खाबे जी? देवांशु के नोय। देवांशु नहीं खाए। कोन खाई? कोन खाई बेटा? बता ना। दादू खाई का? ते खाबे देवांशु बेटा? खाई का? वो दादू खाई? हाँ। अब ते हैं? नहीं। ते नहीं खात जी? नहीं। हाँ, तो ते मत खाओ, दादू खाई। वो दादू खाई? काम रथस बेटा? बड़े पुल में रथस? हाँ। और तोर नाना गाँव कोन गाँव हे? तोर नाना गाँव बता। मंडी। भैंसरा। भैंसरा। तोर नाना का नाम हे? मुन्ना। और नानी के? नानी के? संगीता। नानी, नानी के? नानी। संगीता। नानी के जी? नहीं। मुन्नी बाई। मुंडी। मुंडी बाई? मुन्नी बाई। मुन्नी बाई नाम हे। और मामा के? पिंटू। और मामी के? संधिया। और भाई के, छोटे भाई के? ददन। और बड़े भैया के? शुभम। और दीदी के? दीदी के? नो दीदी। और बड़े दीदी के? दीदी। दीपा दीदी रे। दीपा दीदी। मेनका दीदी। हाँ। और तोर ये का नाम गला में गलवा टाइप के हो गई, तो ये हरे वाला दिखत हे। साइड में हमन ह वहीला डोना चिपका दे हन, अपन छत्तीसगढ़ में बोलथे ओला चिपकाए के आप। तो का डोना के? बैला डोना। बैला डोना कथे हो? का कथे? बेला डोना। बैला डोना वाले। बैला घलो डोना होथे। बेला डोना कथे हो? त कैसे बैला डोना काई? बैला डोना। का चीज? बुड्डी, बुड्डी। बुड्डी? हाँ, कते करे बुड्डी हे? करे? नहीं, मत दिखा, मत दिखा, मत दिखा, मत दिखा। वाह। संगवारी हो, तो चाय बन गे। मिंटी, चाय बन गे? हाँ। तो चाय पीथन संगवारी हो, आप मन ला भी सादर आमंत्रण हे चाय पिए बर। कहाँ हे मोर चाय? खा डलेस बेटा? दिखा। संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में, अभी थोड़ा सा चाय पीथन। संगवारी हो, तो बड़ा बनाए के पूरा तैयारी चलत हे। अभी जो मटेरियल हे, ओला तैयार करत हे माँ हा। अउ ए तरफ चूल्हा में गरम पानी माड़े संगवारी हो। का साग बनाबे जी? चटनी। टमाटर चटनी। संगवारी हो, अभी टमाटर चटनी बनाए के तैयारी चलत हे। टमाटर वगैरह भी पूरी लागे। अउ ए तरफ प्याज, मिर्चा अउ का रे, धनिया, मेथी। मेथी हे का? धनिया वनिया था? धनिया नहीं हे? धनिया, कच्चा धनिया नहीं हे। तो ये सब वो आइटम मन तैयार होथे संगवारी हो। अउ ए तरफ माँ ह बड़ा बनात हे, तो एकर तैयारी चलत हे। कढ़ाई में तेल आ गे अउ ये हरे हमर बड़ा के जो सनाए हुए आटा। का बेटा? कैसे करत हस बेटा? संगवारी हो, तो अभी बड़ा तरफ बनत हे, कढ़ाई में डलात हे, सेकात हे। दादू, हट दे बेटा, दूर हट, दूर हट, दूर हट, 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 हट जा, आगी बेटा, हट ओकरा ले। अरे, सामने से हट ना बेटा। ते खा ना बेटा, ते खा। इधर खा। अच्छा लगत बेटा? कैसे लगत हे? चुच्चू लगत हे यार? मस्त लगत हे। संगवारी हो, तो फाइनली बड़ा ह चुर गे हे। थोड़ा सा निकाले हन अभी हमर खाए के पुरतन। हाँ, दादी? हाँ। दादी बनात हे बेटा? दादू बोलत हे कि दादी ह बड़ा बनात हे, इसी टाइप के। ये साइड में बैठे हे और हमन जस्ट सामने में बैठे हे। माँ ह बनात जात हे, हमन ह खात जात हन। पानी पीबे बेटा? संगवारी हो, तो आप मन ला भी सादर आमंत्रण हे बड़ा खाए बर। बाप रे, अच्छा जमात हे। तो हमन दादू सन बैठे हन बड़ा खाए बर, और ये साइड में एकर मम्मी भी बैठे हे। ये देखत हे मुटुर मुटुर, हमन खात जात हन, यहाँ देखत जात हे। महू खात हूँ। तहू खात हे? अहू खात हूँ कथे संगवारी हो। तहू खात हे? दादू भी खात हे। मोला पदे तो। संगवारी हो, तो आप मन ला भी सादर नेवता हे, निमंत्रण हे। बड़ा खाइए, बड़ा खाए बर संगवारी हो। अउ मम, हाँ, पी ना ता। महू दे दे, पानी का निकाल के रखे ना। हाँ। गरम गरम में ठीक लगथे, ठंडा होथे तहन खाए नहीं भाई। तो जन खाबे ता। चलाओ। हमर मर्जी, हम कतरो दिन, कतरो जन खाए। ते नहीं खा? मैं बिना खाए रहता हूँ, कहीं नहीं खाऊँ। ते खात जथे त मोर पेट में आत जथे नहीं। ना दादू? पापा खात जथे त मोर पेट में आत जथे। त पापा गोदी में काबर बैठ गेस? एकदम स्पेशली ओकर ले उठ के आके वहाँ गोदी में बैठ गे, तेल देख ले। तोर पापा गाँव चल दिही त ते कैसे करबे? नहीं। नहीं जाए? नहीं। काबर नहीं जही? नाना। नाना घर जही नहीं? हाँ। काबर? तोला नहीं लेगे। बने बैठ, अच्छा से बैठ, अच्छा से बैठ। अरे मोर पैर बेटा, अच्छा से बैठ ना, तो कहाँ चघबे ते? हाँ। ओ, ओ। अरे दादा रे। मोर ना तते पार्टी। बाबा। अरे सीधा बैठ, सीधा बैठ। अरे बाबा। नमस्कार बोल दे ओमन ला। नमस्कार। हाँ। पापा। बैठ एकरा, बैठ। पापा। हाँ, हाँ, बैठ ना तो। पापा। संगवारी हो, तो फाइनली बड़ा बन के तैयार हे। अभी ये तरफ ही प्लेट मन में रखे हैं और तीन ठन जो प्लेट हे, ओमे रखे हैं। ते रखे बेटा? हाँ। हाँ, दादू रखे हूँ बोलत हे। तो अभी बंटवारा होत हे, यानी कि थोड़ा सा ये ज़्यादा भी नहीं है, तीन प्लेट है। दादी खाथे। दादी खाथे बेटा? हाँ। अच्छा, दादी खाथे। अउ तोला नहीं देथे जी? नहीं। ते खास ते दे तोला दादी ला? दे। हाँ, दे। दे। संगवारी हो, तो फाइनली आज के लिए अतका ही। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो। अभी तक आप मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला घलो दबा दो, ताकि आने वाला नोटिफिकेशन जल्दी से जल्दी आप मन ला मिल सके। का चीज? बत्ती। बत्ती? बत्ती। बस, का चीज बोलत हस, समझ नहीं आत हे। बत्ती। तो नमस्कार बोल दे। नमस्कार बोल ना। नमस्कार बोल दे। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए नमस्कार।